बाबू। हमें कोई गलती नहीं कर लियो यार। बुझलो कि नहीं? आ हमरा पुतोह के कना देलो, हमर पुतोह बीमार भए जेतै, तू इलाज करा देबहो? तोर कर्जा खेलियो इलाज करेबो। आय? तोहर कर्जा खेलियो ये किया तू हमरा पुतोह के एहन बात कह देलो? तो कहबो ना। रुक, की कहली समय गए? हाँ रे समय न तो तब के आय? समय तोर छेबे केला। क्या हमरा समय नहीं छै? छेबे हमे कहै छौ रहो जिंदे छौ कि मर गेलो? किया मर जेतै रे? छेबे केला। अरे तोरा मारे पर ध्यान क्या रही छौ? आय? अस्थिर से बोल ले। छेबे तू किया कहै छी समय छेबे करलौ गे? छेबे केला। हाँ छै। भरदुतिया लगाबै छौ। आ बोलो ई सब बात छै आगे। माँ जी। हाँ दुल्हन। की भूल गेली ना? कोन चीज भूल गेलियै रे? तू तो यह चाहे छी कन्हो से मौका मिलते छोड़ा के बहला देबै, कन्या के भेज देबै। की भेलै तू कहबी न रे? मने एगो के देहो एगो के सेहो। की भेलै तू हमरा कहली जे हे तू ई बात कहलियो कि नहीं करली? हमरा छोड़ के समय पर ध्यान रहो। हैं? आगे माँ की तू कहली रे? हमे कहै छियो जे हमरा लग बचल छै कि सठल छै? कथी बच गेलै कथी सठि गेलै तू हमरा फरिया के कहबे तब ने। वएह जे मरर जी के दलही। हे भगवान, मरर जी तऽ दुल्हन के देखलकै। तऽ वएह तऽ हमरा देखलही। एते गोरे देखलकै तोरा आँखि में डिबिया बरे रहौ। हमरा आँखि में डिबिया नहि बरे छै, बॉल बरे छै। कथी आरो अरजाम है रहौ? अरजाम नहि रे, भगैत होइ छै, देखबी? भगैत होइ छै। तऽ तू दुल्हन के नहि देखलही? अबला हमे बकरे मररे तरह बुड़बक छियै, हमरा स्पेशल देखेबी तभे देखबो। क्या तो स्पेशल देखे लेलियै? नहीं लियै। अगर तोरा बड़ा दुल्हन के देखे देखी। हाँ। सोनाक चकती छै, देखेबी तऽ खोल के दए देबो। अच्छा एगो बात कहै छियौ, दुल्हन के जे तोरा बड़ा देखे के शौक छौ, की सब लए के एलही? हे देखो ई सब चीज हमे बोलबै तऽ तू किया बोलै छियै? ना तऽ लोग बुड़बक कहतै। किया लोग बुड़बक कहतै हमरा? हम बड़ बुड़बक छियै रे। एते गोरे भरल सभा में तू ककरो से जाके पूछी, कोई जे कन्या देखे जाइ छै, हाँ। नहीं तऽ कन्या कहै छै, नहीं तऽ कन्या बाली कहै छै हमरा लए फलां चीज लए के तबे कन्या के देखे देबो। एगो बात सुन ले। की? अगर समाज के कोई बड़ बुजुर्ग आदमी आबैया देखै ले, हाँ। तो ओकरा लोग नहीं पूछै छै जे अहाँ की सब लए के एलियै ये। आ तोरा सनक छौड़ा अगर देखै ले आबै छै, हाँ। तो कोई न कोई जरूर पूछै छै जे की सब लए के एलियै रे। तोरा सन सन कते मोड़ के गेलै, हमे छेबे केलियै। आय ने गे तोरा सन सन के के पूछै? आ बोलो एकर गप सुन केहन बात बोलै छै। से तू कते दिन के छिही? तोरा से कौन आबे 80-90 साल के बोर हेबे। अच्छा तू की करे ले चाहे छै से कह। ना ना पहले सुन ले, करे ले कुछ चाहे छियै। तू जे कहली की से ला के लिए, तो सुन ने, ई सब चीज नहीं पूछे छै, पूछ देली त सुन ले की से ला के लिए। के की से ला के लिए? कह न दियो। त कहबे ना। तोरा दुल्हिन ले कलकतिया साड़ी, हाँ। आ तोरा लखान के बाली। रे करिया, तोरे साड़ी ल हमर पुतोह बैठल छै, तोरे बाली ल हम बैठल छियौ। अरे नहीं लेबही त ठीक है, जे देखा जे भेज दे। एहो छौड़ा के दुल्हन के देखा दही त। हमरा क्या कहै छी बैठल लगे, दुल्हन के देखा दही। देखली? बाप रे बाप। की भेलो याबे आब तू की भेलो तोरा? लागे जे छौ तोहर दुल्हन देखै में। से की बात छै रे, केहन लागे छै दुल्हन देखै में? कहल बिना रहल नै जाइ छौ, रहल बिना कहल नै जाइ छौ। कोन कोन छी की बात? बाप रे बाप, कोन खेत से लाबली? कह रहियो ने कि ई छौड़ा अगर देख लेते दुल्हन के हेने हेने बात करे लागत। हेने हेने हेने। तू की कहै ले चाहै छी बोलते? तोहर दुल्हन लागे छौ साक्षात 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 काली मारे। हर कोढ़िए हम क्या रहता हमर दुल्हन काली मारे? लक्ष्मी लागे छौ। हाँ तो हमर दुल्हन लक्ष्मी छेबे करली। तै नाम देखलो। भगवान के गारि दै छी गे। किया गारि देबै रे? रे किया देबै गारि गे? ए गे। हाँ। एना गप करै छै हम हाथ चट छौ। एना हाथ। एने सुनी ने। हाँ बोल। काली माँ कहलकै भगवाने ने छियै। भगवाने छै तऽ हमे की कहलियै काली माँ के? हाँ। ओकरा कहली कोढ़िया। कोढ़िया नहीं कहबे हमर दुल्हन काली माई छियै। भगवान कहलको के भगवान जतना रूप दो। हाँ तऽ ई कही जे दुल्हन हमर लक्ष्मी छियै। हे गे, लेकिन हम सब चीज देख लियो, तोहर कनिया के आँख नहीं फुटलो है। आ बोलो एते गोरे छै बैसल, सबके पूछी। सबके पूछी नहीं है तो फेर से देखा, अगर तोहर कनिया के एक फूटल हेतै तू जे कभी से। एगो बात कहै छियौ की? हमर दुल्हन कोनो कुत्ता के बच्चा नहीं छियै जे 6 दिन पर आँखि फूटतै, बुझली ने? कोढ़िया न तहन तोरा हे रे दुल्हन नहीं कहियो देखलियै हैं? एहि ले कहलकै सत्य बात नहीं बोलना चाहिए। अरे कनिया के दुनू आँखि मुनल रहो। आँखि एहि लेल मुनैये हाँ। कि नया नौतर दुल्हन जे तोरा एक टक से ताकतौ तऽ तू की कहबी दुल्हन बड़ा ढिठगर छै। अच्छा, एकर मतलब तोहर दुल्हन के आँखि फूटल छौ। आँखि फूटल नहीं रहतै तऽ की कन्हा छै कि खोर छै? देखी की कहै छौ कान में? माँ जी। हाँ दुल्हन। आब स्वामी के याद बर्दाश्त नहीं जी। अरे जा दुल्हन आराम करी हो बेटी, जा कोठी पर रोटी हो तो खा ली हो। अच्छा अच्छा, कोठी पर रोटी छौ? अगे ननकी जो तो कनी दुल्हन के सेवा कर दी हो बेटी। आय। जो कन्या दुल्हन के सेवा कर दी हो। मकई आप कट गेलै ने? हाँ। आ फेरा डोन जे छिटली रहे। हाँ। ए बच्चा छै। हाँ, बोल ने। ओहि में दए के मिला के ओरा पिघला देबो। हे नया ने, हे नया ने दी। सुनी ने। हाँ, बोल ने। चाय के साथ साथ गोलियो देबो आ फेरो डोम देने जेबो कबो गिलू। तू खा लिया कंटा है छोड़ा के खिया दी। आ तू नहीं खेबी? क्या खेबे हम गे? हे नया चले से गप के छोड़। हे ने चल बोला साइड ने, में। की बात छै आब? कोनो गप में छै, सीधा खड़ा हो। हैं? अब ई को भरल सभा में हाँ। बेटा के दाह संस्कार कर भी, क्रियाक्रम कर भी कि नहीं कर भी, भोज भात देभी कि नहीं देभी से। अगर तू पोपीपुर नंदग्राम के सर समाज एक छो बाबू, हाँ। अमर अरविंदन सब एक छो, तो हमरा तो भोज करे के पड़ते बेटा। देखी एक नहीं छिए, समाज के रीति छिए। जे बाबू भैया के 12 बरस बीत जाय छै ने, हाँ। ओकर नाम के उसरन भए जाय छै। लोग समझ ले छै आब ओकर बेटा जिंदा नहीं छै। एहि समाज में रीति भए गेलैये, ओहि रीति के नहीं भूल। बेटा के दाह संस्कार कए दही, क्रियाक्रम कए दही, बेटा के नाम से उद्गार वाला भोज भात कए दही। ठीक छै बाबू, जरूर भोज करबो बेटा। भोज कए देबही? हाँ बाबू जरूर। हे गे बड़की माई, ई बताया भाई भरल सभा में बेटा के नाम से कै साँझ के भोज देबही? बाबू हमरा पास क्यों गार्जियन नहीं है बेटा। समय छो ने। अब हे रे तू क्या ई बात बोले लागली? बोले ली है बेटा, 3 साँझ भोज जरूर देबो बाबू। अच्छा अच्छा, 3 साँझ भोज दे देबही? हाँ बाबू 3 साँझ भोज देबो। गे बड़की माई, हाँ। बहुत हिम्मतगर छी। पहिलुक साँझ में कथी के भोज देबे? पहिलुक साँझ बेटा दालि भात तरकारी के भोज देबो। दालि भात तरकारी। हाँ। अच्छा अच्छा, दोसर साँझ में बड़की माई? आ तेसर साँझ में बेटा। तू हर हमेशा बकरे आगू में जाइ छै, हमरा से एनाही रही। हाँ बोल ने। एने हो ने। तेसर साँझ में बाबू। दोसर साँझ में की देबही? दोसर साँझ में घूम घुमौआ। घूम घुमौआ केकरा कहै छै? गाम गाम खाइ छौ पता नहीं लागे छौ। घुमे, अच्छा अच्छा अच्छा, जिलेबी के? हाँ रे जिलेबी पूरी के भोज देबो। तेना न क जिलेबी पूरी के भोज देबे। आ तेसर साँझ में कथी देबे? आ तेसर साँझ में उजरा करिया गोले गोल। सब चीज तू घुमा घुमा बोले छी बड़की माय, बूढ़ भेल जाइ छी घुमा घुमा बोले छी। तोरा चेक करे छौ कि तू समझै छै कि नहीं समझै छै। हमें ओते जे समझती है, ते इएह से काम करती है। अच्छा गोलका गोलका। हाँ। एतबा एतबा। हाँ रे। करिया उजरा। करिया उजरा के भोज देबो बाबू। अच्छा रसगुल्ला। हाँ रसगुल्ला पूरी के भोज देबे बाबू, मीठा जेकरा कहै छी। एना लग जे मिठाई के भोज देबै? हाँ। बड़की माय। हाँ बोल ने। भोज बड़ बढ़िया छै। एगो गप हमर मान भी। बोल ने। नहीं मान भी नहीं कहबो, मान भी कह देबो जो हमर बात का नहीं मान भी। हाँ। आइ भरल सभा में हमर घोर बेइज्जती भए जेतै। बाबू जब एते बात तू मना सकै छो तो एक बात के माने में ना। की लागल ये बेटा? नहीं कहबो। तू बोल न रे, जरूर नहीं नहीं के जेतै। नहीं कहबै। हाय रे बा, बोल न रे। ना, भरल सभा में बेइज्जती भए जेतै। आगे नाही गई। हे के मैयो, आज नहीं एने कहब में गई। हे के अमीरा कान गई महाय गए। एक नहीं कहब के भरल न गई। सभा गई आ। बेटा बोल न, तू बोले न, किया न बोले छी? बात बड़ी छोट छै। हाँ। नहीं तो तनिए टा के छै, बड़ी मोट छै। तू बोल न, तू जे बात कभी जरूर मान जेबो बाबू। देखी बड़की भाई। हाँ। बात हमें वएह कहबो जे सब जानै छै। तू बोल ने। भोज भात देबही? जरूर देबे बेटा। जय दिन दालि भात तरकारी के भोज देबही, हाँ। वही दिन पापड़ देबही? जरूर देबे बेटा। सुनही, आइ तक गाम में भोज देलकै या एगो पापड़ के 4 खुंडी? हाँ। क्या क्या के देलकै? जरूर देलकै बाबू। आइ हमे तोरा कहि रहल छियै, हमर बात जे मानि लेबही तऽ भरल सभा में नाम भए जेतै। तू बोल ने। पापड़ के तोड़िहे ना। हाँ। पापड़ के सौसे सौसे रह दिहे। आइ ये गाम के बाबू भैया माँ भान से जे खेतै, तोहर नाम भए जेतौ। कहते बाप रे बाप, बड़की माय के भोज खेलिए, सौसे सौसे पापड़ देलकै, आज तक कोई नहीं देलकै। आइ नाम भए जेतौ नाम। ठीक छै बेटा, सौसे सौसे पापड़ रहतौ। अच्छा, हमे गलत कहलियै? नहीं बाबू, ठीक कहलो। हमर बात मान लेबही ने? हाँ बेटा। अच्छा अच्छा, हमे क्या दिन में एबो? आके पचमा दिन चले हो बेटा, मुँह धोले धोले हमरा कन चले हो। पचमा दिन चलि एबो? हाँ बाबू, आके पचमा दिन चले हो। गे बड़की माय। हाँ। से देख लही। हाँ, बोला ने। बारीको आर लभी? बारिश तोरा जे व्यवस्था है तो बेटा, क्या के चले हो बाबू। समय 1 बज रहलै है। हाँ। हे गई बड़ी गई माँ। हाँ बेटा। तोरा कोनो तरह के दिक्कत जो भए जेतै, हाँ। एक बेर तू मरल के खोज लिए, तोहर दिक्कत में हाजिर छी। ठीक छै बाबू। इतने दूराटा भोज भात देबही कि और आगू देबही? बाबू, पूरा पंचायत के नेत दी हो बेटा। सक्षे कह देबो? कह दी हो बाबू। एकदम? हाँ बाबू, कह दी हो बेटा। दिक्कत नहीं न हेतै? कोई दिक्कत नहीं बाबू। आई ये पार सब पार में हमने दलिए ते। ठीक छै बेटा। हमें जाय छियो, तू जल्दी व्यवस्था कर ले, भोज भात के बढ़िया तैयारी करिए। एगो बात सुन ले। हाँ। दुआर के बराबर कह दिया, बैठे यार में तकलीफ नहीं हुई। ठीक छै बेटा, बराबर। या ना या ना रहतो तो गिर जेतो। दुआर बराबर रहना चाहिए और कुछ हुए न हुए। ठीक छै बेटा, बराबर कर देबो। ठीक है, जल्दी जो व्यवस्था में लाग जोते। ठीक छै बाबू। हे श्रोता समाज और पॉपीपुर नंदग्राम के सर समाज मरर में जन जोर जबरदस्ती भोज गछा लेलकै ये से नहीं तय घर के देवता गहिल के बाबा धर्मराज के साखी रखे छी कि हो मालिक, अगर तोहर सच्चा भक्ति कैले है बा, 5 रोज से पहले हमर बेटा चले हो, ताकि एहि पॉपीपुर समाज के मुंह में ताला लग जी हो मालिक। हाँ के तो हरे सु गे मैया। बेटा के गेऊ पर में गे रही है। खियाइए माता राम। रैया मैया ये बेटा पर सहाय इने हो राम। आगे तोहरे के सो मर के कहीनावा। हो जहाना कथा के कैलियै। हो जहाना कथा के कैलियै। रैया मैया के दामाद के दा दही बन के माँ। रही है सा भैया ने मैया। बुढ़िया के ऊपर में विधाना। रही है मैया ये हमारो पसहा इन हो रैया मैया बेटा पर सहा इन हो हलाक निरंजन जय हो, गुरु गोरखनाथ की जय हो। मालिक हो, ठाकुर जी। ई धर्मराज भगवान के कौल लाख पोपी नगरी से 12 बरिस के बटिया बन के नली के गेलियै। ई आय धर्मराज भगवान के कौलपुर बन केनली से गोसाई लौटा के जन्म भूमि के रहिया ललकै। जे my पोपी नगरी में 9 महीना गर्भ में रखलकै, 6 महीना सोरी my पोपी नगरी में साजल। 16 तक के सारी my सोरी घर में सार दिलकै। सरसों के तेल के नार के जल my पोपी नगरी में बनलकै। जब my के बुढ़ारी अवस्था अयलै, जब my के बेटा के जरूरी पड़लै, बेटा के सुख के समय अयलै। जब my के 80 बरस उम्र पोपी नगरी में बीत गेलै, my लाठी के ठेगनी से पोपी नगरी में चले लागल। नाय त my के नैन से पोपी नगरी में सुझै रहे, नहीं तो my कान से सुने रहे, my के केस पाक सन सुतरी सन भए गेल रहे। ओहि समय में धर्मराज भगवान के भक्ति करे में तनिटा त्रुटि भए गेल। ई गोसाई बाबा पोपी नगरी में कंचन शरीर तोड़ के कोरिया कुष्ठ बना दिलकै, शरीर में हनहन माछी दन दन पिलू निर्माण कए दिलकै। अरवे अरवे फोका शरीर में करा। ओए भोगै के बेर में पोपी नगरी के my के छोड़ के बन किनली के बाद गोसाई के कौल पूरे ले चल गई। पुनीत नगरी से गौना करे अबला नारी के घर कहबर में देलियै, भैर नैन अबला के पोपी में नहीं देखलियै। निशी भाग रात में अबला के सुतले छोड़ बन केनली के भाग गेलियै। आय धर्मराज भगवान के 12 वर्ष के कौल उड़ के आय my के उमर 92 बरस बितै छै। या धर्मराज भगवान से विनती कै के तपसी के रूप छोड़ के जोगी बैरागी के रूप धारण के लिए आए। जोगी के रूप ला के पोपी नगरी के जेबै, हित वन समाज से भेंट मुलाकात करबै। अब पोपी नगरी में अपना द्वार जेबै, my से भेंट मुलाकात करबै। My पोपी नगरी में जिंदा या कि मर गेलै? अगर पोपी नगरी में my जिंदा होते तो my के हाथ से 5 मुट्ठी भीख मांगवे, एक गुदरी पुराण मांगवे, जे my पहचान करैया बेटा के कि नहीं पहचान करैया। जे अबला के गौना करा घर कहबोर में देलियै, ओहि अबला के एक बेर नैन से देखबै, जे अबला पोपी नगरी में my के आचर धा के कि पर पुरुष के हाथ पकड़ के पर घर बियाह के अबला भाग त नहीं गेलै। हे तोहरे सो मेरा कहो गुरु जी, जोगिया रगिया हो बनलो किया हो गुरु जी, किया हो गोसैया, राखिया गुरु जी हो चला बापा न जा रना हो राम। तोहरे सू मर के हो गुरुजी, जोगिया मैं रगिया हो बनलो। बन गेलियै हो जोगिया मेरा बिन हो राम। किया हो गुरुजी, जा और किया हो गुरुजी, रख गुरुजी चलवा पर नजर रन हो राम। हे जोगिया के रोपा हो लाइके, तोहरे सु मर के हो गुरुजी। गोपीनाथ नगर के जयबई। जय भगवान गोपी सन नगर रन हो राम। ये धैला कइले बटिया बैरागिया, हे गोपी पुराना गरिया हो चललई। किया हे माता श्याम, जय हो। किया हे बहिना श्याम। हाथ चाली ये न भेलैया बाबू सा, गोपी पुराना पुराना हो राम। अत चाली जब बेले बरगिया गोपी सन नगर रन हो। हे ये कथा पा धमलई जोगिया। हे धामने हो तो सारा हो जुमालई। किया हो सितारा, किया है मैया सा। पिया हो राम। चुम गेलियै हो अपना भगवान। अहो गोपी सना करिया कर देखला।